संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो आशा करत हव संगवारी हो कि आप सब बने बने हो, स्वस्थ हो और मस्त हो। तो अभी हो चुके हे सुबह संगवारी हो, और सुबह के बज चुके हेवे 11। तो आज हमन ह नींबू के अचार धरे के प्लानिंग जमाए हन, और ओला उबालत हवन, तेला आप मन ला देखात हव मेहा। अउ ओला ना अच्छा से पिला के होत ले उबाले लगथे, त ओला उबालबो, ओकर बाद ओकर अचार भरबो, मसाला वसाला डाल के संगवारी हो। त ठीक है, बने रहो मोर व्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकथव कि हमन ह नींबू ला अभी थोड़ा से गरम पानी में उबाले बर रख दे हन। एकदम ज़्यादा भी नई चुरोना हे एला, थोड़ा ये देख सकथव आप मन ह, पूरा एले पीला पीला होत ले बस थोड़ा से करना हे। अउ ज़्यादा एकदम हे चुरो दू ना संगवारी हो, चुरो देबे त ए ह ना एकदम हे ज़्यादा पिच पिच ले बन जथे, ओमे खावे में मज़ा नहीं आए वो वाली चटनी ह। त हमन एला ए पीला बस करत हवन। अब एला ना, एला हो गे हवे, एला सीधा उतारबो हमन ह। तहन एला ना पूरा कुटका कुटका काटबो, मतलब एक ठो नींबू ला ना चार पीस या फिर छः पीस में भाग करके काटबो। और देख सकथव मौसम ला आप मन ह, कतना बादल करे हवे, अउ हवा भी बहुत चलत हवे। दो दे पेड़ मन के देख सकथव, हवा तो पूरा डोलत हवे पत्ता मन ह। तो संगवारी हो, हमर नींबू हो गे हेवे, उबल गे हवे। अब एला लेके उलदबो, तहन ओला काटबो पीस पीस में। तो ठीक है संगवारी हो, बने रहो मोर व्लॉग में। अब हमन देखात हन कि एला कैसे काटना हवे तेला। संगवारी हो, अब हमन ह नींबू ला निकालत हवन ये वाले ही में। तहन एला हमन ह छोटे छोटे पीस में काटबो, जेकर से चटनी धरे में बहुत आसानी होही अउ मस्त घलो रखही। वो तो बहुत सारा हवे, थोड़ा थोड़ा करके पूरा काटबो। एकर जो रसा निकलही तेला अलग से रखबो। या बेटा, गरम हे, जाओ पी जाओ। गरम हे, गरम हे कितना था? तू चटनी धरे बर आस रे परी, वाह, बस, बस, खपलो, बस, खपलो रे। ठीक है संगवारी हो, ये परी ह अभी आ गे हवे। देख सकथव हमन किसे तपत हवे तेला। गरम हे बेटा, नहीं छी, जर जबे। त आप मन ल बस अतने काट के दिखात हव मैं ह, छोटे छोटे पीस में। त बाकी ला बाद में दिखाऊँ। गरम हे बोलत हे ना, समझ नहीं आते। जय जोहार संगवारी हो। ये, हाँ। तो चलो संगवारी हो, आप मन ल देखात हव। मोर टकलू के तभी खेलई चालू हेवे। खाली लात हे। गरम हे बेटा, गरम हे, याद दे। तो संगवारी हो, ए नींबू हे, एला अतने पन के पीला होत ले बस एला अच्छा से उबालना रहिथे, ऊपर से ज़्यादा नहीं उबालना रहे। ज़्यादा उबाल दूहू ना, त पूरा एकदम ज़्यादा पिच पिच हो जाथे, ओकर में खाए में मज़ा नहीं आवे। थोड़ा ना कठोर टाइप में रहिथे त अच्छा लगथे। वैसे भी एमे मसाला डालही, नमक डालही, त ओमे अलग से गलही, एला इसे फाकी करना हवे। आप मन ल एकदम ज़्यादा बड़े बड़े करना है तो बस ऐसे वाले भी कर सकथा। त हमन ह छोटे छोटे वाले भी करबो। त बस एक नींबू ला चार पीस बस करबो, ज़्यादा बड़े नींबू रही ना, जैसे कि ये दे इतना बड़ा वाले रही ना, ये दे इतना बड़ा वाले, एक से बड़े अच्छा ये दे, तो ये वाले ना छः पीस करबो या फिर पाँच पीस करबो। तो ठीक है संगवारी हो, एला इसी से काटना है हमन। ए जो रसा निकलही ना, तेला अलग से ये वाले भरबो अभी तो, तहन बाद में ओला माँ बताही का करना है तेला। गरम है बेटा, मत आ, बोलत हव ना। का है बेटा, आए परी। तो संगवारी हो, ये जो अभी नींबू ला उबाले हन ना, ते वजह से एकर रसा भी बहुत ज़्यादा गरम गरम हो गे हावे। त अउ त संगवारी हो, ठीक है, एला हमन सब ला छोटे छोटे पीस में काटत हवन। एमे इतना सारा हावे, ओकर बाद ए टीना में घलो हावे बहुत सारा। त सबे ला काट लेथन, ओकर बाद आप मन ला देखात हन कि अचार हमन ह कैसे धरथन तेला। तो ठीक है संगवारी हो, बने रहो मोर व्लॉग में। तो संगवारी हो, कढ़ाई हमन ह गैस में रख डरे हवन, अउ कढ़ाई ह गरम हो गया हवे। तेमे हमन ह सबसे पहली तो मेथी दाना ला ओला भूंजत हवन अच्छा से लाल के होवत ले, काबर कि सरसों अउ मेथी ला एक साथ भूंज देबो त ओमे अच्छा नहीं बने। देख सकथव आप मन ह, एकदम मीडियम ताव में मैं ह भूंजत हवं, थोड़ा लाल के होवत ले, जेकर से ये ह बहुत अच्छा गरम होही ना, त एला पीसे में भी एकदम सरलता से पिसा जाही, काबर कि ये ह तो संगवारी हो, मेथी ह भुंजा गे हवे। अब हमन ह दूसरा नंबर में सरसों ला भूंजत हवन। जे सरसों के मात्रा आप मन कितना भी हो सके उतना डाल सकत हव। मेथी ला थोड़ा कम ही डालहू, काबर कि मेथी में थोड़ा कड़वाहट पन रहिथे, अउ सरसों से तो उतना फर्क नहीं पड़े, सरसों अच्छा ही होथे अचार के लिए। त सरसों के दाना आप मन ह जतना चाहे उतना ले सकत हव। अब बोलत हव तेकर मतलब एकदम ज़्यादा भी नहीं, अचार के अकॉर्डिंग ले सकत हव, जतना कन आप मन के नींबू या आमा हवे तेन हिसाब से। त हमन ह अतने कन ही लेहन, काबर कि हमर नींबू ह लगभग 150 के आसपास हवे, ते वजह से। त ए सरसों हरे, अब एला अच्छा से लाल के होत ले एला भी अच्छा से भूंजने हवे एकदम। ये जब ये भुंजात रहिथे त एमे थोड़ा आवाज़ आथे पुटपुट पुटपुट करके, त ये पूरा फूटथे अच्छा से, जैसे चना फूटथे ना वैसे। त एला भी अच्छा से गरम करके पूरा लाल के होवत ले अच्छा से भूंजना हवे। ओकर बाद एला भी पीसना हवे। त हमर घर तो अभी मिक्सी खराब हो गे संगवारी हो, त हमन अभी खलबट्टा में पीसत हवे, मोर सास अभी पीसत हवे। त बस एला अच्छा से भूंजना हे संगवारी हो। त ए दे मोर सरसों भुंजा गे हवे, फूट गे हवे, त एला मैं एमे डालत हवं सुपा में। फिर ओकर बाद मोर सास एला कूटही, त ओला देखात हवं मैं आप मन ला। तो संगवारी हो, सरसों मेथी हमर मन के भुंजा गे हवे, अउ ओती मोर सास ह पीसते जावत हे। त अब पारी आथे संगवारी हो, जीरा अउ सौंफ जो रहिथे ना, तेला डाल के अच्छा से लाल के होवत ले एला भी भूंजना रहिथे, काबर कि सौंफ अउ जीरा में ना चटनी का अचार अउ दुगुना हो जाथे, बहुत अच्छा लगथे। अउ एमे सरसों के तेल डालबे ना संगवारी हो, तेमे एकदम का बताओं संगवारी हो, लाजवाब ही लगथे अचार ह। तो संगवारी हो, सौंफ अउ जीरा भी अच्छा से भूंज लेना हवे लाल के होवत ले। अउ एला एकदम बारीक बारीक पीसना नहीं रहा संगवारी हो, बस जो जीरा अउ सौंफ हवे ना, तेकर बस दो दो टुकड़ा टाइप में बस करना रहिथे। तो देख सकथव आप मन ह, मोर सौंफ अउ जीरा कैसे लाल होत ले भुंजा गे हवे। बस एला अतने ही तक ले रखहूँ, फिर एला निकाल के रखहूँ संगवारी हो। ये देख सकथव, त मैं ह एला अतने पन में ही निकालत हव। अब एला ना बस दो दो टुकड़ा बस करना हवे, काबर कि एला ज़्यादा पीसना अच्छा नहीं रहाय, अउ ये पूरा खड़ी खड़ी ही रहिथे, तभे खाए में स्वाद ह रहिथे संगवारी हो। अउ एकर बाद देख सकथव संगवारी हो, ए हरे खसखस, एला भी अचार में डालथे। त देख सकथव, ये छोटे छोटे दाना टाइप में रहिथे, त एला भी थोड़ा से भूंजना रहिथे। अब एला ना पीसे के जरूरत नहीं पड़े संगवारी हो, काबर कि ये ऑलरेडी छोटे छोटे पीस में रहिथे ना, एकदम बारीक बारीक दाना टाइप में, त एला पीसे के जरूरत नहीं पड़े। एला जैसे तैसे आप मन सोगे सोगे डाल सकथो, काबर कि अच्छा हवे, बारीक बारीक हवे त तेन वजह से। त एला भी थोड़ा सा बस अच्छा से भूंजना हवे। त देख सकथो मोर उ भुंजा गे हवे, त एला निकालना हवे, एला खसखस हरे, सॉरी, हाँ। त एला अतने पन में ही निकालत हव, अउ एला पीसे के जरूरत नहीं, त अतने पन ही ठीक है संगवारी हो। त हमर मसाला भी रेडी हो गे हवे, सबे भुंज उंज गे हवे। त एला बस कुचरना हवे, जो जो पीस हवे ते मन ला, सौंफ अउ जीरा ला थोड़ा दो दो टुकड़ा में करना हवे। ए तरफ सरसों हवे, ए तरफ देख सकथव मोर सास ह, ए देख मेथी दाना ला भी कूटत हवे, काबर कि गरम गरम ही कूटबे ना संगवारी, तो बहुत अच्छा बारीक होथे, अच्छा से पिसाथे, चिक्कन के होत ला। मोर सास अभी खलबट्टा में पीसत हवे, त संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, अब पारी आथे मसाला मन ला डाले के। तो हमर सबे पिसा गे हवे, सबे मसाला। त मेथी डाले हन, सरसों डाले हन, सौंफ, जीरा, अउ जो रिहिस हवे ते वाले तेला डाले हवं, अउ नमक, मिर्चा, हल्दी, ये सब ला डाले हवं संगवारी हो। थोड़ा मीडियम मात्रा में डालना है अभी, बाद में आप मन ला कम लगही त भी डाल सकथव। अब एला अच्छा से मिला लेना हवे एकदम पूरा अच्छा से, काबर कि एला ऐसे ही मिलाए जाथे ना संगवारी। ओकर बाद एमे नींबू या फिर आमा ला डाल के अच्छा से मिलाहू ना, तभे एकदम अंदर से बारीकी से जाके पूरा मसाला में पूरा लगही संगवारी हो, पूरा आमा में। तो संगवारी हो, नमक कम हो गे रहिस हे, त मैं थोड़ा से अउ डाले हव। आप मन जितना नमक डाल सकते हो, उतना डाल सकते हो, पर एकदम ज़्यादा भी नहीं डालना है, काबर कि नमक में पानी छूटथे संगवारी हो, जेकर से आमा ह अउ नींबू ह ना गले में आसान होथे, गला देथे, काबर कि नमक ह, आप मन तो जानते हो। त अब एमे डालना है संगवारी हो सरसों के तेल, जेकर से अचार के स्वाद तो आप मन तो जानते हो कि बहुत अच्छा ही आथे, ते वजह से। त अब एम हमन डाले हन, अभी थोड़ा थोड़ा करके डालत हव मैं ह सरसों के तेल ला, ते मैं अच्छा से मिलात रहूँ मैं ह। त देख सकथव आप मन ह कि मैं कैसे अचार धरत हव संगवारी हो। अगर आप मन ला मोर चटनी धरे के तरीका पसंद आही, त आप मन भी यही तरीका से यूज़ कर सकथव। मैं कई बार धर चुके हूँ संगवारी हो, ऐसे ही तरीका से अचार, तो वो बहुत अच्छा लगथे। तो देख सकथव, मैं हा अब नींबू ला डालत हवं, मोरा मसाला रेडी हो गे हे ते वजह से। अउ देख सकथव कि मैं हा पूरा नींबू ला अच्छा से मिलात हव मसाला में। अइसने संगवारी हो, पहली मसाला ला अच्छा से मिला लेना है, ओकर बाद नींबू ला ओमे डालना है, तब पूरा अंदर के जात लेना संगवारी हो, पूरा मसाला ह अच्छा से भराथे। अउ एला फिर डब्बा में डालबे त अच्छा से अउ अच्छा होथे संगवारी हो। तो संगवारी हो, हमारा नींबू के अचार ह रेडी हो गे हवे। पूरा अच्छा से मसाला देख सकथव आप मन ह, नजदीक से देखात हव, पूरा हर जगह कोना कोना में पूरा मसाला भरा गे हवे। त संगवारी हो, अब हमन खाबो नींबू के अचार। एला सजे बर रख देना हेवे, लगभग एक हफ्ता तक से तो सज जाही पूरा। तो संगवारी हो, हमर नींबू के अचार रेडी हो गे हवे, देख सकथव आप मन ह। अउ हमन ह डब्बा में भी डाल चुके हन, बस उतने ही होइस हवे, ज़्यादा होही करके हमन ह बड़े डब्बा यूज़ कर रहे हन संगवारी हो, पर ये तो आधा ही समाइस हवे। देख सकथव आप मन ह, पूरा अच्छा से पूरा मसाला भरा गे हवे। त बस अतने ही संगवारी हो, अगर तो संगवारी हो, हमर चटनी भरा गे हवे, डब्बा में डाल डरे हवन, देख सकथव धमेला खाली हो गे एदे। ए बड़े वाले बाल्टी में डालेन हमन ज़्यादा होही करके, पर आधा ही होइस हवे ये ह। त नींबू के अचार हरे संगवारी हो ये ह। अगर आप मन ला मोर नींबू धरे के तरीका पसंद आइस होही, त आप मन भी ऐसे धर सकथव। एमे ऐसे धरे से चटनी ह बहुत अच्छा लगथे। तो बने लगिस होही संगवारी हो मोर वीडियो ह, त मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू और कमेंट जरूर करहू। त मिलथन नेक्स्ट व्लॉग में।